हामीलाई काम मर्ने बेला भइसक्यो कहिले जप्ने राम धुन बज्यो पक्कै कृष्ण हुन् धुन बज्यो पक्कै कृष्ण हुन् नबजाइदेऊ बाँसुरी रुन्छ हाम्रो मन नबजाइदेऊ बाँसुरी रुन्छ हाम्रो मन कहाँ बज्यो बाँसुरी त्यही वृन्दावन कहाँ बज्यो बाँसुरी त्यही वृन्दावन कृष्णजीलाई छाडेर कहाँ जान्थ्यो मन कृष्णजीलाई छाडेर कहाँ जान्थ्यो मन धुन बज्यो जीवनमा के भयो भन्नु हुँदैन जीवनमा के भयो भन्नु हुँदैन हरि भजन गर्नलाई भुल्नु हुँदैन हरि भजन गर्नलाई भुल्नु हुँदैन जीवनमा के भयो Shri Krishna Govinda Hare Murari He Nath Narayana Shri Krishna Govinda Hare Achyutam Keshavam Om Pavitre Stau Savitruva Mukam karoti vachilam
यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् Om Namo Brahmane Devaya Om Namo Devaya Jagadilaaya Krishnaya Gopinaya Namo Namaha Akasat Matkamto Yamyada Gadadika उत्तरायणे मासमासे उत्तमासे सौरचन्द्रमाणेन वैशाखमासे शुक्लायां शुक्ले पक्षे चतुर्दश्यां शुभपुण्यतिथौ रविवासरे श्री सूर्ये मेषराशिते श्री सूर्ये वृषराशि देवगुरु तुलाराशिते चन्द्रमसि शेषे शुक्ले रात्यादि निमित्तं श्रुति स्मृति प्राप्त्यार्थं रुद्रै फल प्राप्त्यार्थं चतुर्सिद्धि सिद्धपूजा सहस्रचन्द्र पूर्णचन्द्र दर्जानामि देव्या देव्या वर्मा विष्णुवैष्णव पूजनं दीपकलश गणेश पूजनं भद्रपूजनं विशेषतया सबको भद्रपूजनं ब्रह्मा विष्णु महेश्वर पूजनं च लक्ष्मीनारायण भगवान प्रधान देवता पूजनं च देवता पूजनं च योगिनी पूजनं च तथा लक्ष्यवर्ती कर्म कर्तुं च कृष्णदामोदरं वासुदेवं Asami prajna, gaavo me arata santu, gaavo me santu shatava, gaavo me jaya santu, bhava deva samyam, govinda mahadige. Devai nama, he dhenu हे धेनु हजुरले काम धेनुको रूप धारणा गरेर ब्राह्मणको घर जानु हामीले गरेको यज्ञलाई सिद्ध गरी काम धेनुको रूप धारणा गरेर हामीलाई फल प्राप्ति होस् मेरा कृतिहरूलाई पनि राम्रो राम्रो उत्तम गतिको प्राप्त होस् र हामीले गरेको चाहिँ फलको पनि हामीले खाना बहुत राम्रो होस् त्यो पैसा हाल्नु न यानी कानी च पापानि च नान्तरिकानि च दानि सर्वाणि सारे नदी सारे नौ सही शांति
अच्युतं केशवं नारायणं कृष्ण दामोदरं दीपो ज्योति ब्रह्मा दीपो ज्योति जनार्दन दीपो अस्तुते पापम दीपदेव नमस्ते शुभं भवतु कल्याणं आरोग्यं सुखसमृद्धा सर्वविघ्नविनाशाय नमस्ते कर्म साक्षिणे श्री दीप नारायणाय नमो नमः हरि ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु बृहदस्वापरुतः पृथ्वीमातरः शुभं जावानो विदधेः जगमयः अग्निजवामनवः शूरचक्षुषो विश्वेनो देवा अवसागमनिः भद्रं कर्णेभिः शृणुयामदेव भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैर्तुष्टुवागुंसनो वृषे महिने वहितं जलायो सतमेनु शरदो अन्तिदेवाचन्द्रासग्र जरसन्तनो राम पुत्राशोद्यत्रवितरो भवन्ति मानो मध्यारिरिखतायुर्गन्तो आदित्यौरदितिरन्तरिक्षमदिति माता स्वपिता स्वपुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितृजातमदित्यनिकम् यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः श्यामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अवयं कुरु शान्तः कुरु प्रजाभ्यो वयन्नः पशुभ्यः गणानां त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे वसो मम अहं जानीहि मधुमा त्वमर्यासि क्रमदम् अम्बे अम्बिके अम्बालिके नमानयति कशन स्वशक्यस्वतः सुभद्रिकां वीरवासिनीं सुशान्तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ उमामहेश्वराभ्यां नमः ॐ वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः ॐ सतीपुरनन्दराभ्यां नमः ॐ मातृपितृचरणकमलेभ्यो नमः ॐ इष्टदेवताभ्यो नमः ॐ कुलदेवताभ्यो नमः ॐ स्थानदेवताभ्यो नमः तं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते स्मरामि लाभतेषां जयतेषां कुततेषां पराजय येषामिन्दिवरस्यामो हृदयस्थो जनार्दन यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पाठो धनुर्धर तत्र श्रीविजयोर्भूतिर्दुर्वाणी तिरुपतिर्ममः अनन्याय चिन्तयन्तो मा ये जना पर्युपासते येषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं भुवनेश्वर देवादिशन्दन सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दन विश्वेशं माधवं दुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गङ्गां भवानी मणिकर्णिकां
विनायक गुरु भानु ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणमादेव सर्वकारार्थ सिद्धये वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नमस्तु मम संकल्पितकामना गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् नर्मदे बाँचे कारण साथी भेट भयो त रहेछ सुन्नु के हजुरले ओम द्वादशमण्डलाय नमः हलो अनन्ताय नमः उदया ब्रह्मरूपेण मध्याह्ने कुमहेश्वर अस्तमाने स्वयं विष्णु दीनमूर्ति दिवाकर ओम मातृदेव प्रथमानो निवेशयं नमकं नरेन्द्ररण्यये संसारधरेण देवो धराति भुवनानि पश्यन् ओम गणेश प्रियाय नमः तपाईले के ठाउँमा लिएर आए सुन्दरताले पनि बनाएर राख्ने उल्टो भएर भन्दै ल्यादा जोडाले नाना विविध पुष्पाणि समर्पयामि कर्मशास्त्रे श्री दीपनारायणाय नमः आवाहनं समर्पयामि त्यसमा चढाइदिनु त्यो बहुतमा आसनं समर्पयामि गङ्गणपतये नमः एउटा कुसुटुका पादे पहिरो दल अर्घ्य दल समर्पयामि गङ्गणपतये नमः मुखे आस्मदं दल समर्पयामि गङ्गणपतये नमः पय पञ्चामृत स्नानं समर्पयामि गङ्गणपतये नमः शुद्ध दल स्नानं समर्पयामि गङ्गणपतये नमः चन्दनं ओम वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ओम गं गणपतये नमः गुहार चढाइदिनु उत्तरमेकलक्षं समासुतापूर्णसमराय नमः आवाहनं समर्पयामि कलशवरुणाय नमः मुखे आस्मदं समर्पयामि कलशवरुणाय नमः पय पञ्चामृत स्नानं समर्पयामि कलशवरुणाय नमः शुद्धजल स्नानं समर्पयामि कलशवरुणाय नमः चन्दनं पुराणी दुवो नाना विविध पुष्पाणि समर्पयामि कलशवरुणाय नमः लगाडो पार्नु छ तपाईले के भन्नु पर्ने तपाईको कुलले तपाईले मनाउनुस् न कुललाई नि भन्नु हाम्रो कुललाई सम्झन्छ जौती कृष्ण गुरुले मन्त्र भन्नुहुन्छ तिमीले जौती पुछ्यौ लिएर गएर ठाउँमा
हरिओम कुलाय गिरतवती कुलंदी सेवले सिद्धतने पृथिव्या वित्वा रुद्रावसवतु विरंति ब्रह्मप्रियसो भवे सादय त्वमि ओम सत्यना इंद्र वृतसर्वा सचिना उखार सवेदा सचिना तार्स अरितदेगे सचिनो बृहस्पति ददातु यजमान देवाय नमः हो होला समिति है बस गर्नु पर्ने नि यति हो के बुझाउने के गर्छ ल भेटे त या हातले देख जनाले संकल्प सिद्धिरस्तो अध्यय भारतको पुत्र उत्पन्न नाम समा अहम मम आफ्नो नाम शब्द सबैले अहम मम गृहे अस्ने के मण्डले आमाले आफ्नो नाम शब्द मम गृहे अस्ने के मण्डले भो ब्राह्मणा ओ पुण्यहं भवन्तु कुर्वन्तु ओ पुण्यहं भवन्तु कुर्वन्तु ओ पुण्यहं भवन्तु कुर्वन्तु ओम पुण्यहं भवन्तु कुर्वन्तु मन मने पुण्य होस् हे भगवान पुण्य होस् भनी सम्झिनु ओम पुण्यहं ओम पुनन्तु मा देव संकल्प सिद्धिरस्तो अध्यय भारतको उत्पन्न अद्यादिपूर्व संकल्प सिद्धिरस्तो अध्यय भारद्वाज पुत्र उत्पन्न नाम शर्मा अहम मम समाधि सपत्ति सभ्राता पत्नी सपरिवार सहित अहम मम गृहे अस्ने के मण्डले भो ब्राह्मणा ओम पुण्यहं भवन्तु कुर्वन्तु ओम पुण्यहं भवन्तु कुर्वन्तु ओम पुण्यहं भवन्तु कुर्वन्तु ओम पुण्यहं हरे ओम पुनन्तु मा देवदना पुनन्तु मनसादय पुनन्तु विश्वभूतानि जातवेदः संकल्प सिद्धिरस्तो अध्यय भारद्वाज पुत्र उत्पन्न नाम शर्मा अहम मम समाधि सभ्राता पत्नी सपरिवार सहित अहम मम गृहे अस्ने के मण्डले भो ब्राह्मणा स्वस्ति भवन्तु पिबन्तु ओम सबैले भन्नु ओम स्वस्ति भवन्तु पिबन्तु ओम स्वस्ति भवन्तु पिबन्तु ओम स्वस्ति भवन्तु पिबन्तु सबैले स्वस्ति होस् स्वस्ति होस् भनी सम्झिनु ओम स्वस्ति हरि ओम स्वस्ति इन्द्रो वेद सर्वा स्वस्ति नः पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो अहं मम वन्दनाय अजयं समन्ति सपरिवार समाज सभ्राता पत्नी सपरिवार सहित अहं मम गृहे अस्ने के मण्डले भो ब्राह्मणा वृद्धिं भवन्तु कुर्वन्तु ओम वृद्धिं भवन्तु कुर्वन्तु ओम वृद्धिं भवन्तु कुर्वन्तु ओम वृद्धिं भवन्तु कुर्वन्तु ब्रह्मणे तेरस्य कल्पज्योतिरमृता अगुम्म देवां पृथिव्या अद्यार्वामाभिराम देवान् सुरधिवते अद्यादिप्रभ संकल्प सिद्धिरस्तो अध्यय भारद्वाज पुत्र उत्पन्न नाम शर्मा अहम मम समत्ति सभ्राता पत्नी सपरिवार सहित अहम मम गृहे अस्ने के मण्डले भो ब्राह्मणा भन्नुहोस् भो ब्राह्मणा वृद्धिं भवन्तु कुर्वन्तु ओम वृद्धिं भवन्तु कुर्वन्तु ओम वृद्धिं भवन्तु कुर्वन्तु ओम वृद्ध्यन्तां हरे ओम चञ्चमहानि पतञ्चमे अन्विषमे भावचमे वचमे सेवाचमे महिमाचमे धारिमाचमे अद्यादिपूर्व संकल्प सिद्धिरस्तो कुर्वन्तु ओम कल्याणं भवन्तु
कल्याणम भवन्तु ब्रुवन्तु भारद्वाज गोत्र उत्पन्न नाम शर्मा अहम मम स्वपत्नी स्वमातु स्वभ्राता स्वभ्रातापति सपरिवार सहित अहम मम सबैले आफ्नो नाम सम्झेर अहम मम भन्दै मम गृहे अस्नेके मण्डपे ओ ब्राह्मणाः शान्ति भवन्तु ब्रुवन्तु ओम शान्ति भवन्तु ब्रुवन्तु ओम शान्ति भवन्तु ब्रुवन्तु ओम शान्ति भवन्तु ब्रुवन्तु शान्ति ओम शान्ति ओम शान्ति हरे ओम शान्तिरन्तरिक्षगो शान्ति पृथिवी शान्तिराप शान्तिरोगदयः शान्ति वनस्पतयः शान्ति विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्ति सर्वभू शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधि अत्यन्त्यादि पूर्व संकल्प सिद्धिरस्तु अद्य भारद्वाज गोत्र उत्पन्न नाम शर्मा अहम मम सपत्नी समाजु स्वभ्राता स्वभ्रातापति सपरिवार सहित अहम मम गृहे अस्नेके मण्डपे ओ ब्राह्मणाः श्रियं भवन्तु ब्रुवन्तु ओ श्रियं भवन्तु ब्रुवन्तु ओ श्रियं भवन्तु ब्रुवन्तु यथा ज्ञानेन कर्म कुरुतः यथा ज्ञानेन करवामः त्यो टुक्रा छ नि ओम नमो वरुणदेवाय ओम रामकृष्णाय हरियाय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः आकाशवाणं योगिनानं संग्राम सर्वदेव नमस्कारं केशवं प्रतिगच्छति ओम आर्किते राजराजनाय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः
रोज घन्टीमा यहाँ रोजमा घन्टीमा गोडो रोजमा घन्टीमा माथि हनुमत रोज धर्म रोज गाडीको बानी हुन्छ यो दुई अक्षता मिलाएर बाटो रूपमा त्यो कोही रङ्गेको अक्षता अलिकति प्रेसार पनि गराएर तल गितमा चाहिँ त्यो राखिदिने होइन गाडी बेलामा राखिदिने त्यहाँबाट चाहिँ कृष्णको नाम जप्नु छ यो कलिकालैमा नामको महिमा सबैले गाउनु पर्छ ईश्वरको नामले तरिन्छ यो कलिकालैमा ईश्वरको नामले तरिन्छ यो कलिकालैमा मनको कालो मैलो हटाई प्रेम भाव जगाऊ यो मनभित्र हृदयमा प्रभुलाई सजाऊ मनको कालो मैलो हटाई प्रेम भाव जगाऊ नाम जपेर मात्र पार तरिन्छ महिमा यसको ठुलो छ यो कलिकालैमा महिमा यसको ठुलो छ यो कलिकालैमा धर्म गर्नलाई नपर्खनु नभन्नु है भोलि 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 भन्दा भन्दै लाग्ला है कालको बोली धर्म गर्नलाई नपर्खनु नभन्नु है भोलि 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 भन्दा भन्दै लाग्ला है कालको बोली दीन दुखीको सबैले सेवा गरौँ सेवा नै धर्म ठुलो छ तिमी अगाडि बस नानी पछि बस सबैले भजन गर कृष्णको नाम ईश्वरको नामले तरिन्छ यो कलिकालैमा ओम गंगा गंगाय नमः पूजयामि हिजो नि गएनौ एक्लै बनायो
सबैजना भेट भई गरौँला नि राजा सबैजना भेट भई गरौँला नि राजा जाउँछे त्यो ढिला अब के छ भन राधा तिम्रो मनमा अब के छ भन राधा तिम्रो मनमा जाउँछे त्यो ढिला भो वृन्दावनमा जाउँछे त्यो ढिला भो वृन्दावनमा अब के छ भन राधा तिम्रो मनमा जाउँछे त्यो ढिला भो वृन्दावनमा जाउँछे वरुणाय नमः अब मनको कोणमा है ओम वाय वाय नमः ओम वाय नमः नमस्कार दिशे कुबेराय नमस्कार भने म पढि पढि साइड तिर सम्झने ईशान दिशे ईशानेश्वराय नमः ईशानेश्वर भगवान को योगेश्वरी जला विषय में हृदय पूजा ओम ईशान दिशे ईशानेय नमः ईशानेश्वराय नमः ओम नमः शिवाय मन्त्र जपले आनन्दसँग ओम वराय नमः काव्यानि पूजयामि ओम व्यासाय नमः काव्यानि काव्यानि पूजयामि अब वाद्य आचार्य पूजानि वेद भगवतान नमस्यामि पंचामृत संकल्प पंचरत्या सरस्वती मते सरस्वती पंचला ज्योति देव सहिता पंचामृत तनो परियं सत्वदनानं समर्पयामि शुद्धदनानं समर्पयामि शुद्धदनानं समर्पयामि जरूर सब चढ़ावे यो सब लोग नमः नमस्कारो पति गए पति माने
चोरी हाँडी भरी गालीले हिँड्ने मोटा छोटा बच्चा पाका सबैसँग भेट्ने नौनी चोरी हाँडी भरी गालीले हिँड्ने मोटा छोटा बच्चा पाका सबैसँग भेट्ने छोड्दिन तिमीलाई बन्से बजाई हाम्रो मन चोर्यो आँखा झिम्का कम्मर मर्काई आफैसँग जोर्यो मिठो धुन बन्से बजाई हाम्रो मन चोर्यो आँखा झिम्का कम्मर मर्काई आफैसँग जोर्यो छोड्दिन तिमीलाई समातेर हामीलाई नचाउने रिसाएर बसे पनि लीलाले हँसाउने हात समातेर हामीलाई नचाउने रिसाएर बसे पनि लीलाले हँसाउने छोड्दिन तिमीलाई नदीभित्र हमलाई देखि कपडा लुकाउँछ थाहा नदी कहाँबाट लुकी छिपी आउँछ नदीभित्र हमलाई देखि कपडा लुकाउँछ छोड्दिन तिमीलाई आफूतिरै बोलाउँछ इसारा गरेर दुःख पायौ निकालेको प्रेममा फसेर आफूतिरै बोलाउँछ इसारा गरेर
दुःख पायौ कालेको प्रेममा फसेर छोड्न तिमीलाई साथ
गाइरहनु होला दिन र रातैमा प्रभुको भजन गाइरहनु होला दिन र रातैमा कृष्णको भजन गाइरहनु होला फेरि फेरि भन्दैमा पाइँदैन भजन गाइरहनु होला फेरि भन्दैमा पाइँदैन को आगोले